संगवारी हो, गणेश चतुर्थी अब पास म हे, एक महीना बाद म अब गणेश चतुर्थी आने वाला हे। अइसन म का होथे कि गली गली मन म गणेश प्रतिमा ला बेचे खातिर बर स्टॉल लगाए रथे, जेकर सेती बड़ा ही जो यातायात ह प्रभावित होथे। एकर वजह से रायपुर नगर निगम ह एक नया फैसला ले हावय, जेमा बताए गए हे कि अब रायपुर के गली मोहल्ला मन म अइसना स्टॉल नइ लगय। फेर मूर्ति लेहे बर जाहू कहाँ? एकर बर नया पता दे हे लाखे नगर मैदान म। लाखे नगर मैदान म जतना भी स्टॉल हे छोटे गणेश प्रतिमा मन के, ओला उहाँ लगाए जाही और जहाँ से आप मन अपन सुविधा अनुसार वहाँ से खरीद सकत हव। त संगवारी हो, रायपुर नगर निगम के ए जो नवा तकनीक हे, ओहर आप मन ला कइसे लगत हे? का एकर से ट्रैफिक व्यवस्था म कुछु सकारात्मक प्रभाव पड़ही कि नहीं, कि आप मन ला परेशानी होही अपन गली मोहल्ला ला छोड़ के लाखे नगर जाए ला पड़ही मूर्ति लेहे? त संगवारी हो, आप मन ला का लगत हे, का आप मन बर सुविधा होही धन नहीं? कमेंट सेक्शन म जरूर बताहू। अउ इसनाने खबर देखत रहो हमर चैनल ठिया छत्तीसगढ़, अउ फॉलो करे ला मत भुलाहू संगवारी हो।